जम्मो संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम। हमर आम आदमी पार्टी के परिवार के यही खासियत हे, बड़े नेता हो या छोटे, कभी दिखावा नहीं करे। जहाँ पाथे वहाँ बैठ के हमन खाना खाथन। काबर हमर छत्तीसगढ़ के जनता जनार्दन मन ला खुशियाँ बांटना चाहथन और छत्तीसगढ़ में एक बदलाव लाना चाहथन। संगवारी हो, छत्तीसगढ़ ला इतना लूटत लूटत लूट डालिस, अब हमन ला लुटवाना नहीं है। 2023 में छत्तीसगढ़ में आम आदमी पार्टी के मुख्यमंत्री बनाना है और छत्तीसगढ़ के लोगन मन ला खुशहाल जिंदगी व्यतीत करवाना है। तो हमारे बीच में है बिल्हा से सरदार जी, जसबीर सिंह जी, जो आप मन देखत हो संगवारी हो, यही हरे आम आदमी पार्टी। कभी काकरो करा भेदभाव और विचारधारा ला गलत नहीं रखे, हमेशा सब ला मया दुलार देते रहिथे और हमेशा खान पान हा महू खात हवा। और कैसे लगत है आप मन कमेंट करके बताहू। काबर हमन बोरे बासी खवैया अन, नून चटनी चखैया अन, चीला रोटी खवैया अन और छत्तीसगढ़ में 36 प्रकार के रोटी खवैया प्रकाश छत्तीसगढ़िया यूट्यूब चैनल के माध्यम से आप मन ला देखे मिलही। हमर साथ में है इंडियन आर्मी के रिटायरमेंट संगवारी हो, सबके मया दुलार और दो शब्द आप मन ला बताही ब्लॉग के बड़े भैया, और आप मन के नाम बता दो, थोड़ा परिचय। मैं जोगेंद्र साहू, जिला अध्यक्ष बालोद। बहुत सुंदर सबके खाना पाना चलत हे संगवारी हो। हाँ, बहुत बढ़िया अरेंजमेंट है यहाँ पर आम आदमी पार्टी की रायपुर टीम के द्वारा। बहुत सुंदर। पूरे पदाधिकारी आए हुए हैं और आज हमारा शपथ ग्रहण था और शपथ ग्रहण के पश्चात हम लोग भोजन ग्रहण कर रहे हैं। संगवारी हो, जैसा कि शपथ ग्रहण होइस, ओसने आज भोजन भी ग्रहण करत हन। संगवारी हो, तो आपो मन ला इसने ग्रहण करवा के और ये पदी छत्तीसगढ़ में हमन ला भारी मतों से एकदम एक तरफा बदलाव लाना है और छत्तीसगढ़ में आम आदमी पार्टी के सरकार बनाना है। तो जय हिंद, जय भारत, जय जवान, जय किसान, वंदे मातरम। अपन वाणी ल विराम देथंव। जोहार छत्तीसगढ़, जय हिंद।